श्रीमान् वेङ्कटनाथार्य कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि। वन्दे वृन्दावनचर्वलभवीजनल्वलभं जयन्ति सम्भवं धाम वैजयन्ती विभूषणम्। वाचन्निजाङ्करसिकां प्रसमीक्षमाणो वक्त्रारविन्दविनिवेशितपाङ्गुं रम्ये। वर्णहत्रिकोणरुचिरे वरपुण्डरीके बद्धासनो जयति वल्लभचक्रवर्ती। आम्नाय गन्धरुदितस्फुरिताधरोष्ठं वासराविलेक्षणमन्यूक्षणमन्दासम्। गोपालडिम्भवपुषं कुहना जनन्या प्राणस्तनन्दयं वैमि परं पुमासम्। आविर्भवत्वनिभृता प्रणन पुरस्ताता कुञ्चितैकचरणनिबृहितान्यपादम्। दधनानि बद्धमुखरेण निबद्धतालं नाथस्य नन्दभवने नवनीतनाट्यम्। कुन्दप्रसूनविशदैर्दशनैश्चर्तुभिः सन्दर्श्य मातुरनिशङ्कुचचूचुकाग्रम्। नन्दस्य वक्त्रमवलोकयतो मुरारेर्मन्दस्थितं मम मनीषितमातनोतु। हर्तुं कुम्भे विनिहितकरः स्वादुहेऽङ्गवीनं दृष्ट्वा दामग्रहणचटुला। पायादिशत्रचलितपदौ नापगच्छन्नतिष्ठन्मिथ्या गोपाः सपदि नयने। मीलयन् विश्वगोप्ता प्रजयोषितपाङ्गवेधनीयं मथुरा भाग्यमनन्यभोग्यमीडे। वसुदेववधूस्तनन्दयं तत्किमपि ब्रह्मकिशोरभावदृश्यम्। परिवर्तितकन्धरं भयेन स्मितफुल्लाधरपल्लवं स्मरामि। विटपित्वनिरासकं कयोश्चिद्विपुलोलूखलकर्षकं कुमारम्। निकटेषु निशामयामि निगमन्ति गमान्तैरधुनापि मृग्यमाणम्। यमलार्जुनदृष्टबालकेलिं यमुना साक्षिकयौवनं युवानम्। पदवीमदवीयसी विमुक्तेरटवीं सम्पदं भूवाहयन्तीम्। अरुणाधरसाभिलाषवंशां करुणाकारणमानुषीं भजामि। अनिमेषनिवेशनीयमक्षुणोरजहद्यौवनमाविरस्तु चित्ते। कलहायितकुन्तलं कलापैकरुणोन्मादकविग्रहं महो मे।
वंशनालामकुतालम्बिमयूरपिञ्छमाला हरिनीलशिला विभङ्गनीला प्रतिभा सन्तु ममान्तिमप्रयाणे अखिलानवलोकयामि कालान् महिलादीनभुजान्तरस्युनः अभिलाषपदं गजङ्गलानाम् अभिलाग्रमधुरमाभिरूपम् नेहसे महिताय मौलिना विनतेनाञ्जलिमञ्जनत्विषे कलयामि विमुग्धवल्लवी वलया भाषितमञ्जुवैर् जयतु ललितवृत्तिं शिक्षितो वल्लवीनां शिथिलवलयशिञ्जासीतलैर्हस्ततालैः अखिल भुवन रक्षा गोपवेशस्य विष्णोरधरमृनिसुधायामं शवान् वंशनाद चित्रकल्पः श्रवसि कलयल्लङ्गलीकर्णपूरम्बरहो तंसस्फुरितचिकुरो बन्धुजिवं दधानः कुञ्जाबद्धामुरसि ललितान्दारन्हारयष्टिं गोपस्त्रीणां जयति कितवः कोऽपि कौमारहारी लीलायष्टिं करति सलये दक्षिणे न्यस्तधन्यामंसि देव्या पुलकरुचिरे सन्निविष्टन्यबाहुः मेघश्यामो जयति ललितो मेखला दत्तवेणुतो जापीडस्फुरितचिकुरो गोपकन्या भुजं बहु प्रत्यालीडस्थितिं मधिगतां गोप्तगार्हं कपालिं पश्चादीशन्मिलितनयना प्रेयसी प्रेक्षमाणः वस्त्रायन्त्रप्रणिहितकरो भक्तजीवातुरव्यादवारि क्रीडानि बिडवसनो वल्लवी वल्लभोना वासो हित्वा दिनकरसुता सन्निधो वल्लवीला मेरास्करो जयतिललितानुस्थितः कुन्दशाखा सप्रिराहस्तदन्वसमे वापिरभ्यर्थमा